खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। कोरिया जिला के बात करथन। विकासखंड भरतपुर क्षेत्र के जनुआ म माध्यमिक शाला म पदस्थ शिक्षा सारथी के अनूठा पहल ला हर कोई सराहना करत हे। छत्तीसगढ़ म कोरोना संक्रमण के वजह ले स्कूल बंद हे। छात्र मन के पढ़ाई ला नुकसान झन होए, एखर खातिर ऑनलाइन क्लास चलाए के फैसला लिए गए हे। फेर कई क्षेत्र म नेटवर्क के समस्या बने हुए हे, त उहें इलाका म हर अभिभावक के पास एंड्रॉइड फोन नइ होए ले छात्र मन के पढ़ाई म दिक्कत आत रहिस हे, जेकर चलत ऑनलाइन पढ़ाई म उमन शामिल नइ हो पात रहिन हे। यही कारण ले भरतपुर विकासखंड के गांव म ऑनलाइन क्लास लगाए म काफी समस्या आत रहिस हे, जेन ल देखत हुए मोहल्ला क्लास के शुरुआत करे गइस। जनुआ के माध्यमिक शाला म पढ़इया शिक्षा सारथी के सराहनीय पहल अब कामयाब दिखत हे। वो यात्री प्रतीक्षालय भवन म कक्षा लगात हे, जिहां काफी संख्या म छात्र छात्रा मन पढ़त हे। ऑनलाइन पढ़ाई योजना म लइका मन के कम उपस्थिति ल देखत हुए शिक्षा विभाग शिक्षक मन ल अइसे व्यवस्था सुनिश्चित करे बर प्रस्ताव दिए हे, जिहां क्लास के नियम के पालन करत हुए लइका मन पढ़ सकय। प्रतीक्षालय में हम पढ़ते हैं, हमारे सागर सर पढ़ाते, सागर ढोंगरे सर पढ़ाते हैं और अच्छा पढ़ाते हैं। नाम कुमारी पिंकी सिंह। इस कोरोना के महामारी में हमारा स्कूल जो बंद था, तो यहाँ पे सर हमारे यहाँ पे पढ़ने का प्रबंध किए, तो इस समय हमारा पढ़ाई चल रहा है, नहीं तो बहुत दिनों से ये यात्री प्रतीक्षालय में क्लास चला रहे हैं, जिसमें काफ़ी बच्चे पढ़ने आ रहे हैं और काफ़ी कुछ सीख रहे हैं इस लॉकडाउन के दौरान। जैसे कि आप सभी जानते हैं कि लॉकडाउन में हम स्कूल हमारी नहीं खुल रही है, तो मैं एक शिक्षा सारथी हूँ और मैं बच्चों को ज्ञान देता हूँ, उनके लिए जो भी अच्छा हो सके, तो इस दौरान मैं ये कर